नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं चंदू निर्मलकर अउ अमलेश नागेश के जोन पिक्चर के अगोरा रहिसे, ओकर पहली झलक आज यूट्यूब म रिलीज हो गे। बिल्कुल संगवारी हो, एल्सा घोष अउ अमलेश नागेश के जोड़ी एक बार फिर कमाल धमाल मचाए बर तैयार हे। टीना टप्पर के मैं बात करत हूँ। टीना टप्पर जोन हे 20 दिसंबर को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज होही अउ इही तारीख म अमलेश नागेश के एक ठन अउ पिक्चर डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 घलोक अवइया हे, जेकर अभी दो गाना रिलीज हो गे, लेकिन प्रणव झा ह बिल्कुल अभी ये पिक्चर के गाना लाए नहीं हे, रिलीज नहीं करे हे अउ पिक्चर के पहली झलक यूट्यूब म रिलीज करे। वो अइसन काबर करे हे, डिस्कशन करबो, बातचीत करबो। फिलहाल यहाँ जोन अभी पहला झलक यूट्यूब म रिलीज करे, एकर बारे में आप मन ला बता दूँ, ये पहली झलक म एल्सा घोष अउ अमलेश नागेश के जोड़ी कमाल धमाल लगत हे। पहली ओकर पिक्चर आए रहिसे ले शुरू हो गे मया के कहानी, वैसन कुछ छाता ले हुए अमलेश नागेश नजर आए हे अउ एल्सा घोष चलत हे। अउ ये पिक्चर म अमलेश नागेश के जो नाम हे, जोला वो टैग दे हे, वो टप्पर। ओकर पप्पू चंद्राकर, आप मन देखू जरूर, पप्पू चंद्राकर ओला बोलथे कि ते ह टप्पर रहिबे, मतलब टप्पर, टप्पर, 10वीं के टॉपर हरों मैं, हाँ। ये पूरा दुनिया जानथे हो, ते मोला टप्पर कथे। एकदम सिंपल लुक म नजर आए हे, जैसन पहले झलक म अगर आप मन नहीं देखे हो तो बिल्कुल देखो, एकदम सिंपल लुक म हे अमलेश नागेश अउ एल्सा जोन हे टीना के नाम हे, मतलब टीना अउ टप्पर, ये दोनों जन के जोड़ी हमन ला टीना टप्पर म देखे बर मिलही। अमलेश नागेश के बिल्कुल पिक्चर कमाल धमाल रहिथे, वो अभी तक जोन जोन पिक्चर करे हे सुपर डुपर हिट होए। लेकिन यहाँ एक बात अउ आप मन ला बता दूँ कि 20 तारीख को ही डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 घलोक आवत हे, जोन भारती वर्मा के प्रोडक्शन हाउस म बने हे, निर्देशन भी वही करे हे। अब देखना दिलचस्प होही कि लोगन मन सबले पहली कौन सा पिक्चर ला देखे बर जाथे। फिलहाल प्रणव झा ह सबले पहली बाजी मारे हे, वो ह ये पिक्चर के पहली झलक यूट्यूब म रिलीज कर दे, जेखर से ये संदेश जाथे कि अब लोगन मन के मन म एक अलग छाप जाही। फिलहाल एकर बारे में अउ डिस्कशन करबो, लेकिन पहले झलक म का का दिखा हे, यहू आप मन ला बता दूं कि अमलेश नागेश अउ एल्सा घोष कभी गार्डन म, तो कभी गुपचुप खावत हुए, तो कभी दौड़त हुए, तो कभी एकदम छतरी लिए हुए, दोनों झन बिल्कुल एकदम शानदार लुक म नजर आए हे, जोन आप मन भी देखू तो बिल्कुल प्यार हो जाही। टीना टप्पर के पहली झलक देखे के बाद लोगन मन के भी बड़ सुग्घर सुग्घर कमेंट आथे। अउ ये बीच म अउ कुछ लोगन मन के ये भी कहना है कि बार बार अइसने पिक्चर, मया वाला पिक्चर काबर बनाओ, तो कुछ अलग ऐसे पिक्चर बनाओ जो अलग समाज ला संदेश जाए। तो बिल्कुल देखना होही पिक्चर के कहानी आखिर का कुछ हे, सिर्फ मया मया बस दिखाही कि या तो फिर अउ कुछ होही। तो बात करबो 20 तारीख के बाद। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन से ये भी जानना चाहूँ कि आप मन ह सबले पहली कौन सा पिक्चर ला देखना पसंद करहू, टीना टप्पर या फिर डार्लिंग प्यार झुकता नहीं? आप मन कमेंट म बिल्कुल बताहू। अउ आप मन ला का कुछ अच्छा लगिस हे, का कुछ कमी लगिस हे, आप मन सुझाव घलोक दुहू। मोर गोठ बात भी आप मन ला कैसे लगिस, यहू ला बताहू। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा जानकारी के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।